तैं मइके म बइठे रहिबे का ओ, तोला देखे। डोकरी हे गा, मोर तारा ल बिगाड़ दे गा, मोर साथ तिजौरी तारा रे भाई। हुकूमत के सताए हुए लोग हैं हम। कतको कौड़ी धरू, सब ल धरी हे गा, मोर डोकरी मन। नातिन दी। शाबाश मेरे शेर। बहू ल दी, तब मैं खाली हो गया होगा। आ, दुख लगो ठिया रे भाई, तेरे साले डोकरी, कहाँ ते आ ले ले डोकरी? ये तारा ल कैसे बिगाड़े ते, बिगाड़े ते, बिगाड़े। या माचिस कहाँ गे जी? माचिस नहीं दिखत हे। दिल जले। चल तो भैया का जान दे माचिस बर। भैया हवस का गा? ये तू आतंकवादी है। हाँ, हाँ बाबू, हाँ, हाँ, बैठ, हाँ, हाँ। या, काय करत हस गा? का करबो बाबू, ये तोर भौजी हे, तारा ल बिगाड़ दे हे, तेला बनावत बैठे हंव। हाँ। अउ का बूता मोर, बन जाही, बन जाही कहि के कोशिश करत हंव। हाँ, एक कन मोर बीड़ी म आगी लगा देबे का गा? बीड़ी कथस, मैं तोर जिंदगी म आगी लगा दूंगा गा। वो तो डौकी पहली मोर जिंदगी ल आगी लगा दे, अब ते अउ लगाहूं कथस गा, मैं ते इसमें जल के राख हो जाऊं। जिंदगी म आगी बाद में लगात रहिबे भैया, पहले मोर माचिस ल दे। धर, जल गला माचिस ला। त काली कहाँ गे रहे जी? अब का बताबे बाबू, काली कहाँ गे रहे, एक झन ही साथी, हाँ। एक ठन धर रहा पौवा, हाँ। वो कथे आधा आधा मारबो, हाँ। दोनों कोई बैठ के मारेन गा, हाँ। भाठा में। हाँ। अब वो कह दिन मोला ते ले जा घर, ऐसे कह दिन, तब घर गया होगा, साले आवत, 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 नाली में बोजा गया, मोर आँखी कैसे मुंदा गे बाबू। हाँ, त कैसे नाली निकले जी? अब नाली ल कैसे निकले हो? हाँ, नाली, हाँ, हाँ, हाँ। ओती ल आत रहा एक ठन असोढ़िया। हाँ। ओला कथों मैं, "रुक तो भैया, रुक तो गा, रुक तो गा," ऐसे कह के बर चिल्ला गे। हाँ। वो अपन ही सोच में भागत रहेगा। हाँ। तो ले जा खड़ा होइस गा। हाँ। अब मैं के हूँ, बताए तो नहीं हूँ, खड़ा जरूर हूँ। ओकर पीछू डहन पूछी धरे हूँ। हाँ। और ले देख निकले भैया, परान ले देख बाचिस मोर गा, नहीं तो मैं भाई रात को डोकरी मोर खोजत, खोजत कैसे करती ते कोन जनी रो भाई। असोढ़िया ल धर के कैसे निकल जाबे? कैसे नहीं निकल जाबो जी, असोढ़िया ल धर के? कैसे गुठियाथस कथस, असोढ़िया ल धर के निकल जाबे पागल बरोबर? तो कैसे नहीं निकल जाहूं जी? मैं पागल नहीं, ते पागल, तोर दादा पागल, तोर पूरा खानदान पागल। या। या। पूरा पागल, पागल कथस, ते पागल अउ तोर दादी पगली। मैं तोला माचिस दे हूँ अउ ते मोर दादी पागल कथस। शाका! मार दे दादा मोला। पागल है, दीवाना है। पागल कर दे मोला। जी संगवारी हो, आज तो मंगल घितलहरे के आना भी शूटिंग पे थोड़ा समय नहीं दे पाते, तो आज ओकर जगह में आए हमर कलाकार, एक फेमस कलाकार। मैं नरोत्तम साहू। तो आप मन के स्वागत करत हूँ अपन चैनल छत्तीसगढ़ी पावर में। तो संगवारी हो, कैसे लगिस आज हमर वीडियो, तो आप मन लाइक कमेंट करके बताओ। तब तक के लिए नेक्स्ट वीडियो मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।